ढंग से सांगिल कस सरमे हंव, तब के मोला दमत हस ते ह। काकर मड़ई अस अउ काकर मसान अस ते ह रे। आज तो तैं पानी बूड़े नइ बचस, आज मैं सांगिल कस सरमे हंव, ओकर मतलब मोला तैं डरहूंच काथस। तैं तो दिख जा, तोर मजा ल बताथंव। कहाँ जाबे? कते डहन जाबे? ते कोन अस? कहाँ लुकाबे? अउ काकर अस? अउ कइसे अस? ते तो आज मोला दिख जा रे। तेरी मेरी। ते भर दिख जा। ओहो, ते काबर दमत हस मोला? ते पेलत हस मोला? ते तो मिल जा, तोर मजा ला मैं बताथंव। कहाँ जाबे? कते डहन जाबे? तो अरे वाह रे दमघटिया, ये सांगिल कसार के मसान होही कथों, त सांगिल कसार के मसान नोहे दाई ददा हो, ये टुर्रा मंजर गहिरा मसान पेलत हस। तेरे कहीं के दमघटिया, पेलत हस, पेलत हस। हाँ, ते दमत हस। ते दमत नहीं हस, पेलत हस रे बाबू। अरे बन गे त बन गे, ते हो गे त बन गे बाबू। अब दूसरा होतिस ते मारते सुधर जाते तेरे के। अतिक सुग्घर गांव के भइया मन नेवता दे हे, यादव जी जल्दी आहू अउ नाचा ल जल्दी चालू करहू कहिके। लकर धकर मैं आवत हंव, बीच में ये झपावत हे। अरे कहीं के। रद्दा बाट ठीक नहीं है, सोच समझ के चलना चाहिए। रद्दा बाट हवय तभे सोच समझ के चलत हंव बाबू, रद्दा बाट के हवय तोला नहीं है। हाँ। तेरे कहीं के बाबू रे, आज कतिक सुग्घर के लगत हे, सांगिल कसार गांव में हाथ देखत हस। हाँ। यहाँ डहन ला देख ले कतिक सुग्घर के बइठे हे। हाँ। यहाँ डहन ला देख ले कतिक सुग्घर के बइठे हे। अरे। यहाँ डहन देख ले बइठे हे मोर भइया। हाँ मोर भाई। जम्मो झन करो बूड़ा बइठे हे। बइठे हे। बढ़िया बइठे हे। बढ़िया बइठे हे। यहाँ दे मन घलो बइठे हे। यहू मन बइठे हे। भले बइठे हो। बइठे हो, बइठे हो, बइठे रहो। पर ए बताओ, बिना पानी कइसे बइठे? बिना पानी के बइठइया? वाह रे, वाह रे पेरुख, बिचारी मन सुग्घर अकले नाचा देखत बइठे दाई हो, त कथे बिना पानी कइसे बइठे हो? त ये मन पानी कहीं धर के बइठइया हे, ते पानी कहीं धर के बइठी? हेलो। बाबू रे, ए मन सुग्घर अकले नाचा देखबो कि नाचा देखत बइठे हे। अरे। हाँ भइया, हाँ। आज ये सांगिल कसार गांव में हन बलदेव, अउ साक्षात गंगा के दर्शन ला पाहन मोर भाई। हे गंगा कमल के दर्शन ला पाहन। पाहन मोर भइया। पर भइया। ओए। सुने हो, हाँ। गंगा मैया के तीर में। हाँ। बड़े बड़े देवता मन के बसेरा रथे। रथे। इहाँ जम्मो विराजमान हवे। विराजमान हवे। कते कते देवता मन आहे भइया? बाबू रे, हाँ। अभी तक के देवी देवता नइ जाने मोर भइया। हाँ। जतिक दे बइठे आगू में तेमन देखत हस भाई। हाँ। ये मन तो साक्षात एक शंकर भगवान हरे भइया। हाँ। हाथ जोड़ के प्रणाम कर ले जी। अइसे? हाँ। बोलो शंकर भगवान की। ये मत सब शंकर भगवान हे। हाँ भइया। अहा डहन देख। देखत हों। अहू डहन देख। यहू डहन देखत हों। यहू डहन ला देख। यहू डहन देखत हों। मुड़ी तोप के बइठे हे। बइठे बिचारी मन। ए जम्मो बिचारी मन कते देवता हे गा? ये बिचारी मन नइ जाने मोर भाई। हाँ। ये बिचारी मन तो साक्षात शंकर भगवान के पत्नी पार्वती के प्रणाम कर ले जी। वाह। सब तो धन्य हन। हाँ। महादेव। हाँ। संग में पार्वती विराजमान हे। विराजमान हे। कस गा। ओए। पार्वती मन घलो सलवार सूट पहिन के। सलवार सूट वाले। कस रे बाबू, का माता पार्वती सलवार सूट पहिरे कथस? वोसन बात नोहे मोर बलदेव। ये समझ में ते बाबू रे, साक्षात एक जगत जननी माता पार्वती हे मोर भइया। कइसे? इकरो मन के हाथ जोड़ के प्रणाम कर ले गा। हाँ। हाँ भइया। बोलो पार्वती मैया की जय। ये मन सब पार्वती हे। पार्वती हे। मैं अब्बड़ जान के आए हों। हाँ। लगभग दिनमान 12 बजे के आहन भइया। जतिक जान के आए हों, ततिक जान के मोर गाड़ी के आघू पाछू डांड डांड घूमत रहिन हे। दे मन वही तो बइठे हे। बइठे हे, बइठे हे। यहाँ तो बइठे हे। वहाँ दू झन बइठे हे। ए मन कते देवता के पिला ए? यहू ल बता देथंव दादा, काबर नइ बताहूं, सब ला बताहूं, तहू ल बता देथंव। बाबू रे, ये काकर पिला ए कथस भइया बलदेव? ये तो साक्षात शंकर भगवान अउ पार्वती के पुत्र गणेश अउ कार्तिकेय जी। वाह भइया, तब तो धन्य हन। हाँ भइया। महादेव, हाँ। पार्वती, संग में पुत्र गणेश। गणेश। एला का होगे दादा? ये मन गणेश भगवान हे। गणेश भगवान हे। दिखत हे। दिखत हे। बढ़िया दिखत हे। सुख सुख ले दिखत हे। फेर एकर मुसवत नइ दिखत हे। भइया। हाँ। ये सांगिल कसार में नाचा करे ल नइ आय, गणेश भगवान के मुसवा खोजे ला हे, मुसवा खोजे। तेरे कहि के मुसवा खोजइया। बाबू रे, ये गणेश भगवान मुसवा वाले नोहे मोर भाई। अरे? हमर सांगिल कसार के भइया मन भादो के महीना में गणेश भगवान मड़ाय रिहिसे। हाँ। गणेश भगवान के मुसवा बने हम ठग रिहिसे। अरे? ये गणेश भगवान मुसवा वाले नोहे मोर भाई। हाँ। ये तो एक अंतर्यामी, ये एक भगवान के रूप हरे। हाथ जोड़ के प्रणाम कर ले। कइसे? बोलो गणेश भगवान की। बाबू रे, हाँ। आज कतिक सुग्घर के लागिस हे, बड़े बड़े देवी देवता के दर्शन ला पा हन मोर भैया। हाँ। लेकिन भगवान के भजन ला गाए बर भुलात हन भाई। हाँ। इही भगवान के भजन कीर्तन ला गा लेबो, दुनिया में तरन तार हो जाबो मोर भैया। एक काम कर बलदेव, दोनों भाई संग रहन, दोनों भाई हाथ ला जोड़ लेथन, हाँ। अउ इही भगवान के भजन में लग जथन मोर भैया। ले चल। चल भैया। तो रामनगर कुल देवता, अजी रामनगर कुल देवता, अउ सबको करो प्रणाम। जय हिंद, वंदे मातरम। मुरलीधर घर। तो जय जली ज्वालामुखी। ज्वालामुखी। बाबा। जय जय जली ज्वालामुखी। सकल हरन भूमि भार। मोरे राखो माँ। हरे भैया बलदेव, आज मोर से जैसे बनिस बाबू रे, अपन टूटी फूटी भाषा में सुना दे हूँ, पारी तोर हे, तहूँ सुना देते। ये बलदेव, बलदेव, ये। वाह रे बेईमान, ले देखा तो दाई तो, मैं कहत हँव मोर भाई भगवान के भजन कीर्तन में लगे कहिके, लेकिन देख तो मन मारे नींद भर सुतत हे। काबर आज लगातार 5-6 दिन होगे जागत हे, सुतही बेचारा हे, लेकिन उठाए बिना मोर काम नहीं बने, एला जगा लेथँव। ये बलदेव, बलदेव, ये बलदेव, तेरे मन मारे सुतत हस, केला का, अरे होगे रे, अरे होगे रे। ले तो भला, अतिक रिस वाले, अतिक रिस वाले दाई हो, नहीं तो कहीं बोले भी नहीं है, नहीं तो कहीं कहे भी नहीं है। मोर भाई सुतत कहिके उठात हँव, त धाय एती फटकत हे, त धाय एती फटकत हे, त धाय सोझे फटकत हे। बच के बिचारी के नाक ले लग जात हे। त तन नाक ले हुदा देबे रे। अरे हुदरे नहीं मोर भैया, मोर भाई सुतत कहिके उठाए भर मोर भाई। मोर कहना होत रिहिसे, मोर से जैसे बनिस सुना रहे हँव, पारी तोर हे, तहूँ सुना देते कहत रहेंव गा। मतलब, मोला सुनाना हे? तोला सुनाना हे। चल ठीक। मोरो आवाज दम हे। फेर चिल्ला के देखथँव जरा। अरे हाँ। अरे ला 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 ला। वाह, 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 वाह। अरे लु लु लु। Hello, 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 hello. जैसने पास हे, तैसने हाँकत हे, जैसने पास हे, तैसने रेंगत हे। ये तोर का चिल्लई रे? ये तो सुर हे रे। अरे सुर नहीं का बाबू, स्वर कथे, स्वर से सुनाल के। स्वर हे जी। ले आ सुना। भैया। हाँ। बड़ सुघर मौका मिले हे। हाँ। हमन ला ए सागिल कसार में आए के। आए के। अउ रात भर कुछ कहे के। कहे के। एक तो हम कभू कहन नहीं। सही बात हे। अउ कथन ते बने तान के तो हमला बने जान। ऐसे भैया। हाँ जी। ले सुना दे मोर भाई। चल ठीक। हाँ। बाप रे। आने वाला अतिक सुनावत हँव, कहाथे मुँह ल फार फार के, फार फार के चिल्लावत हे, आवाज हे पासुम नहीं जावत हे। तेरे कह के सुनइया। हत रे भैरी पोथी। जा। ए बाबू, एती आ मोर भैया, तैं कहत हस तेला अभी तक के दाई मन, ए दाई मन नहीं समझे मोर भैया। अरे? जब तक के बात ला समझा के नहीं बताबो, हाँ। तब तक के बात नहीं बने बलदेव। हाँ। एला वैसे नहीं कहे मोर भाई, हाँ। तैं ध्यान लगा के सुन ले। ले। एला कथे कैसे? हाँ। तो चित्रकोटि के घाटी में, घाटी में। बाबा। ओ भय संतन के भीड़ जी। तुलसीदास चंदन घसे। घसे। के तिलक लिए राम। ऐसे कथे भैया। हाँ। बाबू रे। हाँ। बड़ भाग में मानुष तन ला पाए हन मोर भैया। ये मानव जून ला 4 लाख 84 योनि ला भटक के तन ला पाए हन बलदेव। सही बात हे। इला कथे बाबू रे। हाँ। बड़ा भाग्य मानुषी तन पावा। वाह, वाह। तब ग्रंथ। अजी राम रमापति कर धर लेहू। हरे हरे। अउ बिहने होही तहने मोला पौवा दे। तोला पौवा नहीं देंव, लहुरी में फेंक के देहूं, मरिच जाबे। अतिक बड़े माता मारे हे, बिहने फजर होही तहन पौवा देहूं कथे। आते भर मंडल ला मांग डरिस। तिहां ले एकर कोटा पूरा नहीं होहे। सीताराम लाय मात्र। खोजी डरे हे दादा। ए बाबू, ते मंद दारू के बात ला करथस, मोला बहुत गुस्सा लगथे बाबू रे। ये मंद दारू के बात में दुई जाना हे मोर भाई। हाँ। आजकल मंद दारू में जावत हे, का होथे तेला देखत हस भैया। हाँ। कते कर मारपीट होथे, कते कर झगड़ा नहीं होथे भाई। हाँ। ये मंद दारू के बात ला छोड़, अब ये तन के बारे में सोच मोर भैया। सही बात हे। वाकई में। हाँ। हमर शरीर एक दिया के समान हे। दिया के समान हे। एक दीपक के समान हे। हाँ बाबू रे। सुंदर अकन जोत जला लेबो। जला लेबो। राम में लगन लगा लेबो। लगा लेबो। निश्चित हे बेड़ा पार देबो। सही बात हे। चल भाई, तुक्का में देरी काबर? ले चल। चल भैया। ए तन ला हो, तन ला हो, दिया बना के, दिया बना के, ए तन ला जी, ए तन ला जी, दिया बना के, दिया बना के, प्रेम की ज्योति जलाओ। वाह भैया, वाह बलदेव। सही बात हे बाबू रे, जब तक के राम में लगन नहीं लगाबो, प्रेम के दिया नहीं जलाबो, तब तक बेड़ा पार होने वाला नहीं हे मोर भैया। अजी दया धर्म ला मन मा बसा के, राम लगन लगा। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो। ए तन ला दिया बना के, ए तन ला दिया बना के, प्रेम के ज्योति जलाबो। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो। जय हो। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगाबो। मीरा बाई लगन लगाइस। सबले जूठा बोइर। मीरा बाई लगन लगाइस, सबले जूठा बोइर खवाइस। मीरा बाई लगन लगाइस, सबले जूठा बोइर खवाइस। मीरा बाई लगन लगाइस, सबले जूठा बोइर खवाइस। मार जइसे मन के पीरा ला। मार जइसे मन के पीरा ला, गली गली बगराबो। वाह भैया बलदेव, आज कतिक बड़े ज्ञान के बात ला बता दे मोर भैया। अरे भैया, हाँ, कथे ना, आज ये तन ले बचन नहीं ला परे का तुम बुझे। अब तब प्राण छोड़ देही, त काकर पूछे दे। सही बात हे भैया। आज भी सुघर मौका हे। चार समाज गंगा हमर सामने में बइठे हे। बइठे हे। सुंदर अकन राम में लगन लगा लेबो। लगा लेबो। निश्चित हे बेड़ा पार हो जाही भैया। लगा ले भैया। अजी दया धर्म ला मन मा बसा के, बसा के। राम से मन म बसा के, राम तिलक ले लगाबो। दया धरम ला मन म बसा के, राम तिलक ले लगाबो। दया धरम ला मन म बसा के, राम तिलक ले लगाबो। दया धरम ला मन म बसा के, राम तिलक ले लगाबो। आ जाही धनी मोर आही परदेस ले, घर के देखती रहिहा राजा रानी हा। घर के देखती रहिहा गोरी लाली हा। आ जाही धनी मोर आही परदेस ले, घर के देखती रहिहा, घर के देखती रहिहा, राजा निहार के। आ जाही धनी मोर आही परदेस ले, घर के देखती रहिहा, राजा निहार के। घर के देखती रहिहा, जोड़ी निहार। अरे, अरे बाबू, अरे का होगे रे? अरे बाबू, का होगे? आज तक तोर संग में चले हंव बाबू। चले भैया। लेकिन ये बात ना हम बइठ के कभी नहीं सोची रे। आधा रात कुन आके चमकावत हे। चमकावत हे। तिही तो हमर घर के तोर लेवा लील मौसी रे। तो यहाँ तोर लेवा लील मौसी रे। ए, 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 भाई। काय, काय गा? काय गा, काय गा, काय गा? आधा रात कुन एके ठन आई। त तोला काय करे भाई? हाँ। मुड़ में धरे बड़े बड़े संदूक। धरबो, धरबो, धरबो। तोला ये पता नहीं हे नोनी। आई काला भैया। मोर हाथ में हावे टेड़गा वाले बंदूक। त कइसे कर देबे गा? ए बंदूक के घोड़ी ला टच ले दबाई। नहीं भैया। तहन तोर परान हा पट ले मरी जाई। नहीं भैया, तोर घोड़ी ला झन दबा गा। ये बड़ा प्यार से कथे, तोर घोड़ी ला झन दबा गा। त ते प्रेम से बता दे नोनी। आई काला भैया। मैं काकर वाले ल दबाऊं? तोर काकर रोना परो में छर्रा नी तो, ते अभी ले अति पर हवा से होशियार नी तो, त ते अपन उमर में होबे रे, होबे रे। साफ बोलत हे, टूरी मन के बीच में बोलत हे। अभी लतीक पनात रे, अपन उमर में होबे रे, होबे रे, होबे रे। ए, होबे तो चाल दिखत हे में छर्रा लेड़ंगा नी तो। त मैं सांगिल का सार में आई गे हूँ, एकर मतलब मैं होज बरा हूँ। साफ बोलत हे भाई, तोर कहे के पहली मैं घर से क्लियर हो गया हूँ। आई हो का? हाँ? आई कैसे गा? ये बात में सब ला शंका हे। आई तो जब तक नहीं बताबे तब तक दुनिया शंका रही। यहू मन ला शंका हे, यहू मन ला हे, अउ अहू डहर के मन ला हे। का हे, हमर गांव के मन मोर बाई ल तैयार करवा रहा हे। चलो रे, एला होवाना हे। मैं कहूँ बाई ल मत होवाओ, होवाना हे त मोला होवाओ। गांव भर के मन 8 दिन लगातार भिड़िन अउ दन के मोला सरपंच हो। हो हुआ मैं बैठे हूँ, ये अंधरी चार झिन के बीच में होबे रे। त उही नहीं बताते प्रेम छर्रा नी तो। अउ समझाई में फेर हे, पूजा पचटा में ढेर हे। भाई गे। अरे डरा ना, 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 ना। बने हे, बने बाबू, बने रे। आँखी कान दिखत हे, सोझे जपावत हस। तेरे कहि के बने हे, बने हे। आज टूरी जात के मान मार खाता तोला बने लगत हे। अरे पागल। हाँ। जब टूरी मन कोई मारिस होही त मोला बताना चाहिए। अरे पागल, मोला नहीं मारे पागल, तोला मारे हे, तोला। मोला? अरे कहीं के गिजोरवा। ते का जानबे रे अभागा चोला। अच्छा। इही पाय के कोई टूरी मन पसंद नहीं करे तोला। अरे झन करे मोला। मैं किस्मत वाले हूँ बाबू। हाँ। ये टूरी मन के मार खाय मिलथे मोला। ले देखे, एकरे सेती टूरी जात ह पजा हे तोला। आज टूरी जात के मार खा हस, ये जतिक चार समाज बइठे हे, हाँ। ये जम्मो झन देखे हे। हाँ। आज तोला भात सोर दिन, भात सोर दिन रे। अरे सोर दिन रे। अरे सोर दिन। अरे सोर दिन। अरे सोर। हाँ, भात सोर दिस रे, भात सोर दिस रे। सब ल पता हे नवरात्रि चलत हे। हम दिन भर उपास हन, सांझ के भर खाथन। समिति वाले मन आए अकन बरी साग बना रहा हे। खाही कही जी, अब हम खाबे नहीं करन, त भात सुनबे करही, त मोर गलती थोरे हे। पर एक ठा सलाह जरूर बताहूँ, भात बाचे होही। आजकल कुकुर मन के समिति मजबूत हे। 10 ठन, पाँच ठन, उसमें से बड़े वाले ल बलाहू, ओकरे कर लेके भात ल टेकहू, उद्घाटन करी, याई, याई, उही मन खाही तुम्हार भात, घर जाए भोत हे मोला रात। पाँव परत हँव मौसी। अब भी तोला कइसे लगिस? बने लगिस। अउ जरा म नून डारथस बाबू। आज तोला मारिस ते आज महू ल मार दिस भाई रे। अरे? भाई के भैया। इतना हिम्मत? हाँ यार। ए बाबू। अरे ते मत जा मोर भैया, काबर मारे, कइसे मारे, मैं पता लगा के आथँव। कइसे का? ते ई कर। जा रे। ओकर आधार कार्ड नंबर सहित पूछ के आबे। ते फिकर झन कर, मोला मारे मैं पूछ के आथँव। वाला। मारने वाला। कस वो? आई काय गा? मैं तोला पूछथँव। काला गा? कहाँ ले आत हस अउ केते डहन जात हस? आके थोड़ी भकाक ले मारथस। हाँ। पूजा करे ल जात हँव मोर भाई। दीदी, भगवान के पूजा करे ल जात हस। ओहो, मोरे से गलती हो गिस बहिनी। हव गा। दीदी, तैं गणेश भगवान के पूजा करे ल जात हँव कथस। हाँ। महूँ सोचत रहेंव बहिनी, इही गणेश भगवान के पूजा करके महूँ आ जातेंव कहीं। आई तहूँ पूजा करे जाहूँ कथस। हाँ, दीदी। भाई। चल भाई, दूनों भाई बहिनी चल देबो। हाँ। अउ ए लंबोदर स्वामी के विनती ला कर लेबो मोर भाई। फिकर झन कर बहिनी, दोनों भाई बहिनी जाबो, दोनों झन पूजा करके आबो। ले चल गा। पाँव परत हँव लंबोदर महाराज। ए मस्तू। अइया भैया। ओए। अइया कइसन भगवान बा चुटुर चुटुर गोठियावत हे गा। ओए, बात ह समझ नहीं आथे वो। हे पुतुर। हाँ। अकेला आए हो? हाँ। त का ठन कुतरी को लाए हो रे? अइया गा। ओए। ये कुतरी कथे, पुतरी कथे गा। अरे कुतरी नहीं का वो, पुतरी कहाथे। मोला कहाथे भाई। हे लंबोदर स्वामी, मैं अकेला नहीं आहूँ, साथ में एक झन पुतरी लेके आहूँ। लाय हस बेटा। हाँ। एक काम कर रे। हाँ। उसको खूंटा म बांध दो। हाँ। उनके लिए तीन पौवा रांध दो रे। वाह हे दादा। बोल रे। हाँ। दिल खोल के बोल बेटा, तुम्हें क्या चाहिए रे? हे लंबोदर स्वामी, आज नित तुँहर पूजा पाठ ला करत आवत हों, खुशी में मोला का नहीं देत हो? आज सोना दे हो, चांदी दे हो, हीरा दे हो, मोती दे हो, ये सब तुँहरे देन ए लंबोदर स्वामी। हमने सारी संसार को दिया बेटा। हाँ। दुनिया माने चाहे मत माने। हाँ। ते भर मोला मानथस रे। हाँ। कसनो करके सांझ कुन मोर बर दू पौवा लानथस रे। आहे दादा। बेटा, तेरे दादा को दिया, हाँ। तेरे दाई को दिया, हाँ। लगातार मेरा उपवास किया, हाँ। दल के हम तुमको दिया रे। हाँ। तेरा दू झन बच्चा दिया, वो सब हमारी देन है बेटा। हाँ। छत्तीसगढ़ वाले किसान लोग अंकाल के मारे घबरा गए थे, इसलिए उनको बोनस दिया, बीमा दिया, सूखा राहत दिया, घर घर में मोबाइल दिया, तब ले हमको चुनाव हरवा दिया रे। बेटा, फिर से चुनाव आ गया है रे, ताबड़तोड़ झगड़ा होने वाला है रे। बोल रे, तुम्हें क्या चाहिए रे? हे लंबोदर स्वामी, मोर गांव बहुत धुरिहा होथे, आए जाए बर मोर तकलीफ होथे, तो मैं एक ठन कहत हों, एक आध ठन सेकंड हैंड हीरो होंडा दे देतेव लंबोदर स्वामी। हलकहच मांग रख दिया रे, पहले से पता चलता सांगिल कसार में जाऊंगा, हीरो होंडा मांगही करके, भगवान कसम, मैं उरई डबरी से वापस चले जाता रे। मेरे पास हीरो होंडा बजाज में टिरात चलाने का शक्ति होता बेटा, तो मैं काहे बुड़गा मुसवा में घूमता रे? मेरे पास मात्र दू ठन मुसवा था, एक ठन को काली फट ले बिलई जमा दिया, एक बाकी मुसवा है, उसी में काम चला रहा हूँ। पर फिक्र मत कर, मेरे चरण में आए हो, तुम्हें खाली हाथ नहीं जाने दूंगा बेटा। पहले भर्री भाठा में रहते थे, चिव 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 करते थे। ओ है छोटे वाले चोटी मुसवा रे, दू चार ठन चोटी मुसवा ले जा बेटा, आराम से काम चला जा रे। हे लंबोदर स्वामी, दू चार ठन चोटी मुसवा लेके जाव कथो, अतिक बड़े मोर शरीर हे, जैसे मैं चोटी मुसवा लेगहूँ, वैसे मैं पैर ल मड़ाहूँ, पट ले मर जाही, पाप मोला होही। फिक्र मत कर बेटा, चोटी मुसवा मरने के बाद इंसान को पाप नहीं होता रे। हाँ। उसको सही समय में फट ले उठा के लाओ और मुड़ी डहन ले काड़ी कोचक के भूंजो तो खराब नहीं होता। बढ़िया खरात ले भूंजा रे, कुटी कुटी काट के, माई पीला बांट के, चुरुस चुरुस खाना, मस्त मीठा। ओ दीदी। अइया, कैसन भगवान। मोकरे बात एक समझ नहीं आथे दीदी। तई तेरा बहिनी, मैं अभी पता लगा। हे लंबोदर स्वामी। बोल गा। तुमन कोन ठाकुर हरो? मैं अपने जात को बताने में कभी नहीं झिझकता। भगवान, बताओ। खास मैं गहिरा ठाकुर हूँ बेटा। गहिरा ठाकुर, मैं सहीच के लंबोदर स्वामी के घेरी बेरी घुलन घुलन के पाँव परत हूँ। गहिरा ठाकुर आके बैठे हैं। तेरे कहीं के। एती आ रे। का होगे? के साल होगे गणेश भगवान के पूजा कष्ट करथस? मैं हर साल गणेश भगवान मनाथों अउ हर साल पूजा करथों। मने तोला पूरा अनुभव हे। अनुभव हे। तब मैं तोला ए पूछथों। पूछ ना जी। कितने साल के गणेश भगवान हीरो होंडा बांटे रहिस रे? मैं अपन दुख में असने मरत हों, पसीना पोसे में साल ला धरत हों। वो दुनों के दुनों आए हैं, तान के चिल्लात हे, "हे लंबोदर स्वामी, अलवा जलवा second hand hero Honda दे।" हीरो होंडा, हीरो होंडा, तो नानचुन ट्यूब के कुटका नहीं मिले बाबू। कस रे चंडाल हो, मैं ह तुमन ला कथों, मैं ह काला गुनत हों, काला नी तुमला हरियर सूझे रंग रंग के गोठियात हों रे। दीदी, तैं काला गुनत हस अउ काला सोचत हस, जब तक के समझा के नहीं बताबे बहिनी, त जानबो कैसे दीदी? सुनत हस भाई? हाँ। मोर पति साल भर होगे परदेस गे हे मोर। अरे राम राम। अभी तक चिट्ठी नहीं भेजे हे ना, अभी तक एक ठन फोन ला नहीं करे। ओहो। जे नारी के पति हे, वो नारी के गति। ओ नारी के गति हे दीदी। मांग के सेंदूर हे। हाथ के चूड़ी हे। चूड़ी हे। पति हे त गला के मंगलसूत्र हे मोर भाई। जे नारी के पति नहीं हे, वो नारी के कोई गति नहीं रहे दीदी। मोर भाई। उही पति यही कहि के ओकर रास्ता ला जोहत, ओकर गुणगान लगावत हो मोर भाई। हाँ दीदी। दीदी, तैं फिकर झन कर बहिनी, आज तो तैं एक झन रहे, तोर संग भाई मन हवन बहिनी, आज तोर संग हमन पता लगा लगबो। ले चल भैया। चल। अउ आजा मोरे भर के देखते राजा लामी। भर के देखत रहिहा, जोड़ी ला निहार। आ जाही घरे मोरे आही परदेस ले। आ जाही राजा मोरे आही परदेस ले। भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। भर के देखत रहिहा, रानी ला निहार के। भर के देखत रहिहा, राजा ला निहार के। भर के देखत रहिहा, जोड़ी ला निहार के। आज बिहनिया ले, तेरी आँखी पर कथे। आज बिहनिया ले मोर, तेरी आँखी पर कथे। छाती पर वो बैठी खेत में, चाले चाले करत हे। छाती पर वो बैठी कौआ, कावी कावी करत हे। गोरी जी के नाम में मेरा जी भर के देखत रहिहौं राजा ला नी। जी भर के देखत रहिहौं जोड़ी ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। आ जाही राजा मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के।